জয় শ্রীকৃষ্ণ, রাধে রাধে। ওম গং গণেশায় নমঃ। আজ বুধবার, বিঘ্নহর্তা সিদ্ধিদাতা গণপতির দিন। প্রত্যেক পুজো, শুভ কাজ শুভারম্ভ করবার আগেই গণপতির পূজা করা হয়। গণপতির পূজা ছাড়া কোনোই পূজা সুসম্পন্ন হয় না। শুধু পুজো নয়, যে কোনো শুভ কাজ। তাই গণেশজির এক মন্ত্র তুলে ধরেছি আজকের ভিডিওতে, যে মন্ত্রটি ভক্তের দীর্ঘদিনের দরিদ্রতা কাটিয়ে অর্থ লাভের সম্ভাবনা বৃদ্ধি করে, তার সঙ্গে পরিবার সন্তানের নিরোগ সুস্থতা এবং দীর্ঘায়ু প্রদান করে থাকেন। এই মন্ত্র প্রত্যেক দিন সকালে সন্ধ্যায় শ্রদ্ধা এবং বিশ্বাস রেখে শ্রবণ করুন। যদি সম্ভব হয় মন্ত্রের সাথে সাথে পাঠ করুন, চোখ বন্ধ করুন, মনকে স্থির করুন এবং গণেশ ঠাকুরের কৃপায় নিজেকে সঁপে দিন। মনে রাখবেন, আপনার বিশ্বাস যত বেশি গভীর, ফল তত তাড়াতাড়ি পাবেন। বিশ্বাস ও নিয়মিত শ্রবণেই প্রকৃত ফল আনে। তাই এই মন্ত্র যে কোনো বুধবার থেকে শ্রবণ করা শুরু করুন। 21 দিন বা 40 দিন লাগাতার, তার মধ্যেই আপনারা সুফল পাবেন এবং এই ভিডিওর কমেন্ট বক্সে এসে আপনারা জানিয়ে যাবেন অবশ্যই। এবং শক্তি মন্ত্র চ্যানেলটিকে সাবস্ক্রাইব করুন এমনই দৈনিক পবিত্র মন্ত্র ভিডিও পেতে, এবং বেল আইকন অবশ্যই চাপতে ভুলবেন না। কমেন্ট বক্সে লিখুন ওম গং গণেশায় নমঃ। হে বিশ্ব ব্রহ্মাণ্ড, হে গণপতি, হে ভগবান বিষ্ণু, তোমাদের শত কোটি প্রণাম। আসুন আমরা সকল সনাতনী ভাই বোনেরা একত্রে শিব দুর্গার প্রিয় সন্তান শ্রী গণেশের মন্ত্র শ্রবণ করব ভক্তি ভরে। ওম গং গণেশায় নমঃ। एकदन्तं महाकायं लम्बोदरगजाननं विघ्नविनाशकं देवं हेरम्बं प्रणमाम्यहम्। एकदन्तं महाकायं लम्बोदरगजाननं विघ्नविनाशकं देवं हेरम्बं प्रणमाम्यहम्। एकदन्तं महाकायं लम्बोदरगजाननं एकदन्तं महाकायं लम्बोदरगजाननं विघ्नविनाशकं देवं हेरम्बं प्रणमाम्यहम्। एकदन्तं महाकायं लम्बोदरगजाननं विघ्नविनाशकं देवं हेरम्बं प्रणमाम्यहम्। एकदन्तं महाकायं लम्बोदरगजाननं विघ्नविनाशकं देवं हेरम्बं प्रणमाम्यहम्। एकदन्तं महाकायं लम्बोदरगजाननं एकदन्तं महाकायं लम्बोदरगजाननं विघ्नविनाशकं देवं हेरम्बं प्रणमाम्यहम्। एकदन्तं महाकायं लम्बोदरगजाननं विघ्नविनाशकं देवं हेरम्बं प्रणमाम्यहम्। एकदन्तं महाकायं लम्बोदरगजाननं
विघ्नविनाशकं देवं हेरम्बं प्रणमामः। एकदन्तं महाकायं लम्बोदरा गजाननम् एकदन्तं महाकायं लम्बोदरा गजाननं विघ्नविनाशकं देवं हेरम्बं प्रणमामः। एकदन्तं महाकायं लम्बोदरा गजाननं विघ्नविनाशकं देवं हेरम्बं प्रणमामः। एकदन्तं महाकायं लम्बोदरा गजाननं विघ्नविनाशकं देवं हेरम्बं प्रणमामः। एकदन्तं महाकायं लम्बोदरा गजाननं एकदन्तं महाकायं लम्बोदरा गजाननं विघ्नविनाशकं देवं हेरम्बं प्रणमामः। एकदन्तं महाकायं लम्बोदरा गजाननं विघ्नविनाशकं देवं हेरम्बं प्रणमामः। एकदन्तं महाकायं लम्बोदरा गजाननं विघ्नविनाशकं देवं हेरम्बं प्रणमामः। एकदन्तं महाकायं लम्बोदरा गजाननं एकदन्तं महाकायं लम्बोदरा गजाननं विघ्नविनाशकं देवं हेरम्बं प्रणमामः। एकदन्तं महाकायं लम्बोदरा गजाननं विघ्नविनाशकं देवं हेरम्बं प्रणमामः। एकदन्तं महाकायं लम्बोदरा गजाननं विघ्नविनाशकं देवं हेरम्बं प्रणमामः। एकदन्तं महाकायं लम्बोदरा गजाननं एकदन्तं महाकायं लम्बोदरा गजाननं विघ्नविनाशकं देवं हेरम्बं प्रणमामः। एकदन्तं महाकायं लम्बोदरा गजाननं विघ्नविनाशकं देवं हेरम्बं प्रणमामः। एकदन्तं महाकायं लम्बोदरा गजाननं विघ्नविनाशकं देवं हेरम्बं प्रणमामः। एकदन्तं महाकायं लम्बोदरा गजाननं एकदन्तं महाकायं लम्बोदरा गजाननं विघ्नविनाशकं देवं हेरम्बं प्रणमामः। एकदन्तं महाकायं
लंबोदर गजाननं विघ्नविनाशकं देवं हेरम्बं प्रणमाम्यहम्। एकदन्तं महाकायं लंबोदर गजाननं विघ्नविनाशकं देवं हेरम्बं प्रणमाम्यहम्। एकदन्तं महाकायं लंबोदर गजाननं एकदन्तं महाकायं लंबोदर गजाननं विघ्नविनाशकं देवं हेरम्बं प्रणमाम्यहम्। एकदन्तं महाकायं लंबोदर गजाननं विघ्नविनाशकं देवं हेरम्बं प्रणमाम्यहम्। एकदन्तं महाकायं लंबोदर गजाननं विघ्नविनाशकं देवं हेरम्बं प्रणमाम्यहम्। एकदन्तं महाकायं लंबोदर गजाननं एकदन्तं महाकायं लंबोदर गजाननं विघ्नविनाशकं देवं हेरम्बं प्रणमाम्यहम्। एकदन्तं महाकायं लंबोदर गजाननं विघ्नविनाशकं देवं हेरम्बं प्रणमाम्यहम्। एकदन्तं महाकायं लंबोदर गजाननं विघ्नविनाशकं देवं हेरम्बं प्रणमाम्यहम्। एकदन्तं महाकायं लंबोदर गजाननं एकदन्तं महाकायं लंबोदर गजाननं विघ्नविनाशकं देवं हेरम्बं प्रणमाम्यहम्। एकदन्तं महाकायं लंबोदर गजाननं विघ्नविनाशकं देवं हेरम्बं प्रणमाम्यहम्। एकदन्तं महाकायं लंबोदर गजाननं विघ्नविनाशकं देवं हेरम्बं प्रणमाम्यहम्। एकदन्तं महाकायं लंबोदर गजाननं एकदन्तं महाकायं लंबोदर गजाननं विघ्नविनाशकं देवं हेरम्बं प्रणमाम्यहम्। एकदन्तं महाकायं लंबोदर गजाननं विघ्नविनाशकं देवं हेरम्बं प्रणमाम्यहम्। एकदन्तं महाकायं लंबोदर गजाननं विघ्नविनाशकं देवं हेरम्बं प्रणमाम्यहम्। एकदन्तं महाकायं
लंबोदरा गजाननम् एकदन्तं महाकायं लंबोदरा गजाननं विघ्नविनाशकं देवं हेरम्बं प्रणमाम्यहम् एकदन्तं महाकायं लंबोदरा गजाननं विघ्नविनाशकं देवं हेरम्बं प्रणमाम्यहम् एकदन्तं महाकायं लंबोदरा गजाननं विघ्नविनाशकं देवं हेरम्बं प्रणमाम्यहम् एकदन्तं महाकायं लंबोदरा गजाननं एकदन्तं महाकायं लंबोदरा गजाननं विघ्नविनाशकं देवं हेरम्बं प्रणमाम्यहम् एकदन्तं महाकायं लंबोदरा गजाननं विघ्नविनाशकं देवं हेरम्बं प्रणमाम्यहम् एकदन्तं महाकायं लंबोदरा गजाननं विघ्नविनाशकं देवं हेरम्बं प्रणमाम्यहम् एकदन्तं महाकायं लंबोदरा गजाननं एकदन्तं महाकायं लंबोदरा गजाननं विघ्नविनाशकं देवं हेरम्बं प्रणमाम्यहम् एकदन्तं महाकायं लंबोदरा गजाननं विघ्नविनाशकं देवं हेरम्बं प्रणमाम्यहम् एकदन्तं महाकायं लंबोदरा गजाननं विघ्नविनाशकं देवं हेरम्बं प्रणमाम्यहम् एकदन्तं महाकायं लंबोदरा गजाननं एकदन्तं महाकायं लंबोदरा गजाननं विघ्नविनाशकं देवं हेरम्बं प्रणमाम्यहम् एकदन्तं महाकायं लंबोदरा गजाननं विघ्नविनाशकं देवं हेरम्बं प्रणमाम्यहम् एकदन्तं महाकायं लंबोदरा गजाननं विघ्नविनाशकं देवं हेरम्बं प्रणमाम्यहम् एकदन्तं महाकायं लंबोदरा गजाननं एकदन्तं महाकायं लंबोदरा गजाननं विघ्नविनाशकं देवं हेरम्बं प्रणमाम्यहम् एकदन्तं महाकायं लंबोदरा गजाननं विघ्नविनाशकं देवं हेरम्बं प्रणमाम्यहम्
एकदन्तं महाकायं लम्बोदरगजाननं विघ्नविनाशकं देवं हेरम्बं प्रणमामः। एकदन्तं महाकायं लम्बोदरगजाननं एकदन्तं महाकायं लम्बोदरगजाननं विघ्नविनाशकं देवं हेरम्बं प्रणमामः। एकदन्तं महाकायं लम्बोदरगजाननं विघ्नविनाशकं देवं हेरम्बं प्रणमामः। एकदन्तं महाकायं लम्बोदरगजाननं विघ्नविनाशकं देवं हेरम्बं प्रणमामः। एकदन्तं महाकायं लम्बोदरगजाननं एकदन्तं महाकायं लम्बोदरगजाननं विघ्नविनाशकं देवं हेरम्बं प्रणमामः। एकदन्तं महाकायं लम्बोदरगजाननं विघ्नविनाशकं देवं हेरम्बं प्रणमामः। एकदन्तं महाकायं लम्बोदरगजाननं विघ्नविनाशकं देवं हेरम्बं प्रणमामः। एकदन्तं महाकायं लम्बोदरगजाननं एकदन्तं महाकायं लम्बोदरगजाननं विघ्नविनाशकं देवं हेरम्बं प्रणमामः। एकदन्तं महाकायं लम्बोदरगजाननं विघ्नविनाशकं देवं हेरम्बं प्रणमामः। एकदन्तं महाकायं लम्बोदरगजाननं विघ्नविनाशकं देवं हेरम्बं प्रणमामः। एकदन्तं महाकायं लम्बोदरगजाननं एकदन्तं महाकायं लम्बोदरगजाननं विघ्नविनाशकं देवं हेरम्बं प्रणमामः। एकदन्तं महाकायं लम्बोदरगजाननं विघ्नविनाशकं देवं हेरम्बं प्रणमामः। एकदन्तं महाकायं लम्बोदरगजाननं विघ्नविनाशकं देवं हेरम्बं प्रणमामः। एकदन्तं महाकायं लम्बोदरगजाननं एकदन्तं महाकायं लम्बोदरगजाननं विघ्नविनाशकं देवं
हेरम्बं प्रणमाम्यहम् एकदन्तं महाकायं लम्बोदरगजाननं विघ्नविनाशकं देवं हेरम्बं प्रणमाम्यहम् एकदन्तं महाकायं लम्बोदरगजाननं विघ्नविनाशकं देवं हेरम्बं प्रणमाम्यहम् एकदन्तं महाकायं लम्बोदरगजाननं एकदन्तं महाकायं लम्बोदरगजाननं विघ्नविनाशकं देवं हेरम्बं प्रणमाम्यहम् एकदन्तं महाकायं लम्बोदरगजाननं विघ्नविनाशकं देवं हेरम्बं प्रणमाम्यहम् एकदन्तं महाकायं लम्बोदरगजाननं विघ्नविनाशकं देवं हेरम्बं प्रणमाम्यहम् एकदन्तं महाकायं लम्बोदरगजाननं एकदन्तं महाकायं लम्बोदरगजाननं विघ्नविनाशकं देवं हेरम्बं प्रणमाम्यहम् एकदन्तं महाकायं लम्बोदरगजाननं विघ्नविनाशकं देवं हेरम्बं प्रणमाम्यहम् एकदन्तं महाकायं लम्बोदरगजाननं विघ्नविनाशकं देवं हेरम्बं प्रणमाम्यहम् एकदन्तं महाकायं लम्बोदरगजाननं एकदन्तं महाकायं लम्बोदरगजाननं विघ्नविनाशकं देवं हेरम्बं प्रणमाम्यहम् एकदन्तं महाकायं लम्बोदरगजाननं विघ्नविनाशकं देवं हेरम्बं प्रणमाम्यहम् एकदन्तं महाकायं लम्बोदरगजाननं विघ्नविनाशकं देवं हेरम्बं प्रणमाम्यहम् एकदन्तं महाकायं लम्बोदरगजाननं एकदन्तं महाकायं लम्बोदरगजाननं विघ्नविनाशकं देवं हेरम्बं प्रणमाम्यहम् एकदन्तं महाकायं लम्बोदरगजाननं विघ्नविनाशकं देवं हेरम्बं प्रणमाम्यहम् एकदन्तं महाकायं लम्बोदरगजाननं विघ्नविनाशकं देवं हेरम्बं प्रणमाम्यहम्
एकदन्तं महाकायं लम्बोदरगजाननम् एकदन्तं महाकायं लम्बोदरगजाननं विघ्नविनाशकं देवं हेरम्बं प्रणमाम्यहम् एकदन्तं महाकायं लम्बोदरगजाननं विघ्नविनाशकं देवं हेरम्बं प्रणमाम्यहम् एकदन्तं महाकायं लम्बोदरगजाननं विघ्नविनाशकं देवं हेरम्बं प्रणमाम्यहम् एकदन्तं महाकायं लम्बोदरगजाननं एकदन्तं महाकायं लम्बोदरगजाननं विघ्नविनाशकं देवं हेरम्बं प्रणमाम्यहम् एकदन्तं महाकायं लम्बोदरगजाननं विघ्नविनाशकं देवं हेरम्बं प्रणमाम्यहम् एकदन्तं महाकायं लम्बोदरगजाननं विघ्नविनाशकं देवं हेरम्बं प्रणमाम्यहम् एकदन्तं महाकायं लम्बोदरगजाननं एकदन्तं महाकायं लम्बोदरगजाननं विघ्नविनाशकं देवं हेरम्बं प्रणमाम्यहम् एकदन्तं महाकायं लम्बोदरगजाननं विघ्नविनाशकं देवं हेरम्बं प्रणमाम्यहम् एकदन्तं महाकायं लम्बोदरगजाननं विघ्नविनाशकं देवं हेरम्बं प्रणमाम्यहम् एकदन्तं महाकायं लम्बोदरगजाननं एकदन्तं महाकायं लम्बोदरगजाननं विघ्नविनाशकं देवं हेरम्बं प्रणमाम्यहम् एकदन्तं महाकायं लम्बोदरगजाननं विघ्नविनाशकं देवं हेरम्बं प्रणमाम्यहम् एकदन्तं महाकायं लम्बोदरगजाननं विघ्नविनाशकं देवं हेरम्बं प्रणमाम्यहम् एकदन्तं महाकायं लम्बोदरगजाननं एकदन्तं महाकायं लम्बोदरगजाननं विघ्नविनाशकं देवं हेरम्बं प्रणमाम्यहम् एकदन्तं महाकायं लम्बोदरगजाननं विघ्नविनाशकं देवं हेरम्बं प्रणमाम्यहम्
एकदन्तं महाकायं लम्बोदरं गजाननं विघ्नविनाशकं देवं हेरम्बं प्रणमामः। एकदन्तं महाकायं लम्बोदरं गजाननं एकदन्तं महाकायं लम्बोदरं गजाननं विघ्नविनाशकं देवं हेरम्बं प्रणमामः। एकदन्तं महाकायं लम्बोदरं गजाननं विघ्नविनाशकं देवं हेरम्बं प्रणमामः। एकदन्तं महाकायं लम्बोदरं गजाननं विघ्नविनाशकं देवं हेरम्बं प्रणमामः। एकदन्तं महाकायं लम्बोदरं गजाननं एकदन्तं महाकायं लम्बोदरं गजाननं विघ्नविनाशकं देवं हेरम्बं प्रणमामः। एकदन्तं महाकायं लम्बोदरं गजाननं विघ्नविनाशकं देवं हेरम्बं प्रणमामः। एकदन्तं महाकायं लम्बोदरं गजाननं विघ्नविनाशकं देवं हेरम्बं प्रणमामः। एकदन्तं महाकायं लम्बोदरं गजाननं एकदन्तं महाकायं लम्बोदरं गजाननं विघ्नविनाशकं देवं हेरम्बं प्रणमामः। एकदन्तं महाकायं लम्बोदरं गजाननं विघ्नविनाशकं देवं हेरम्बं प्रणमामः। एकदन्तं महाकायं लम्बोदरं गजाननं विघ्नविनाशकं देवं हेरम्बं प्रणमामः। एकदन्तं महाकायं लम्बोदरं गजाननं एकदन्तं महाकायं लम्बोदरं गजाननं विघ्नविनाशकं देवं हेरम्बं प्रणमामः। एकदन्तं महाकायं लम्बोदरं गजाननं विघ्नविनाशकं देवं हेरम्बं प्रणमामः। एकदन्तं महाकायं लम्बोदरं गजाननं विघ्नविनाशकं देवं हेरम्बं प्रणमामः। एकदन्तं महाकायं लम्बोदरं गजाननं एकदन्तं महाकायं
लंबोदर गजाननं विघ्नविनाशकं देवं हेरम्बं प्रणमाम्यहम् एकदन्तं महाकायं लंबोदर गजाननं विघ्नविनाशकं देवं हेरम्बं प्रणमाम्यहम् एकदन्तं महाकायं लंबोदर गजाननं विघ्नविनाशकं देवं हेरम्बं प्रणमाम्यहम् एकदन्तं महाकायं लंबोदर गजाननं एकदन्तं महाकायं लंबोदर गजाननं विघ्नविनाशकं देवं हेरम्बं प्रणमाम्यहम् एकदन्तं महाकायं लंबोदर गजाननं विघ्नविनाशकं देवं हेरम्बं प्रणमाम्यहम् एकदन्तं महाकायं लंबोदर गजाननं विघ्नविनाशकं देवं हेरम्बं प्रणमाम्यहम् एकदन्तं महाकायं लंबोदर गजाननं एकदन्तं महाकायं लंबोदर गजाननं विघ्नविनाशकं देवं हेरम्बं प्रणमाम्यहम् एकदन्तं महाकायं लंबोदर गजाननं विघ्नविनाशकं देवं हेरम्बं प्रणमाम्यहम् एकदन्तं महाकायं लंबोदर गजाननं विघ्नविनाशकं देवं हेरम्बं प्रणमाम्यहम् एकदन्तं महाकायं लंबोदर गजाननं एकदन्तं महाकायं लंबोदर गजाननं विघ्नविनाशकं देवं हेरम्बं प्रणमाम्यहम् एकदन्तं महाकायं लंबोदर गजाननं विघ्नविनाशकं देवं हेरम्बं प्रणमाम्यहम् एकदन्तं महाकायं लंबोदर गजाननं विघ्नविनाशकं देवं हेरम्बं प्रणमाम्यहम् एकदन्तं महाकायं लंबोदर गजाननं एकदन्तं महाकायं लंबोदर गजाननं विघ्नविनाशकं देवं हेरम्बं प्रणमाम्यहम् एकदन्तं महाकायं लंबोदर गजाननं विघ्नविनाशकं देवं हेरम्बं प्रणमाम्यहम् एकदन्तं महाकायं लंबोदर गजाननं
विघ्नविनाशकं देवं हेरम्बं प्रणमाम्यहम्। एकदन्तं महाकायं लम्बोदरा गजाननम् एकदन्तं महाकायं लम्बोदरा गजाननं विघ्नविनाशकं देवं हेरम्बं प्रणमाम्यहम्। एकदन्तं महाकायं लम्बोदरा गजाननं विघ्नविनाशकं देवं हेरम्बं प्रणमाम्यहम्। एकदन्तं महाकायं लम्बोदरा गजाननं विघ्नविनाशकं देवं हेरम्बं प्रणमाम्यहम्। एकदन्तं महाकायं लम्बोदरा गजाननं एकदन्तं महाकायं लम्बोदरा गजाननं विघ्नविनाशकं देवं हेरम्बं प्रणमाम्यहम्। एकदन्तं महाकायं लम्बोदरा गजाननं विघ्नविनाशकं देवं हेरम्बं प्रणमाम्यहम्। एकदन्तं महाकायं लम्बोदरा गजाननं विघ्नविनाशकं देवं हेरम्बं प्रणमाम्यहम्। एकदन्तं महाकायं लम्बोदरा गजाननं एकदन्तं महाकायं लम्बोदरा गजाननं विघ्नविनाशकं देवं हेरम्बं प्रणमाम्यहम्। एकदन्तं महाकायं लम्बोदरा गजाननं विघ्नविनाशकं देवं हेरम्बं प्रणमाम्यहम्।